আজ যদি হানকে প্রতিফলটা যদি হানি যদি हर रोज दिन ते তিতাই করবই তো মিঠা কেখন করবই। আজ রসগোল্লা খাইলে তো বহুত মিঠা আহে, কিন্তু মিঠা কফলটা আর মিঠা হানি যদি আজ তিতা হল আহি প্রিয়মান, আজ হানি মিঠা करे के लिए कोशिश करबई। आज যদি মিঠা হইকলে হানি আর কোशिश करीला কিন্তু सक्सेसफुल होइक ना पारिला, কিন্তু প্রভু कहते মই তোর संगे संगे, तो प्रभु मोर संगे संगे है। যদি भी आज ना सुनी काल ना सुनी प्रियमान, प्रभु कहे प्रभु हर रोज सुनी, কিন্তু हानि के प्रत्येक অঞ্চলত মই প্ৰাৰ্থনা উদ্ধাৰকৰ্তা প্ৰভু যীশু নামত। প্ৰভু যীশু নামত। उल्टा पुल्टा है जाला प्रिय सब प्रेस तौर কিন্তু गीतमाला में बलाते ने यीशु जीवित वचन गीतमाला 119 का ওকাৰ 50 পদ में বলাতে নে দুখৰ সময়ত এই তোমাৰ শান্তি যেন তোমালোকৰ তোমাৰ বাক্যই মোক পুনৰাই জীয়াই। Praise Lord. अनि नै जखन ज्ञान दुखित के समय में तै अनि कुछ एक समय माने पूरा व्याकुलता हो जाला प्रिय सब प्रेस लॉर्ड। एक समय में पूरा व्याकुल हो जाला, पूरा दुखित हो जाला, मैं तखन हो जाला प्रिय सब प्रेस लॉर्ड। हम बहुत दुखित हो जाला, हम प्रभु दृष्टि में गलती का है, हमके बहुत दुखित था प्रिय सब प्रेस लॉर्ड। मैं निजे के ना सोचा जाई वहाँ प्रोग्राम मैं वहाँ जाए के लिए योग्यता ही ना लगा बोला था प्रिय सब प्रेस लॉर्ड। इतना ही माने दुखित तो माने हलो भी माने खुशी एक अनुभव आते हैं। जीवन का है प्रेस लॉर्ड। और जो यीशु से हेराई क्या है वो अंधकार और शैतान के डहार में है प्रेस लॉर्ड। इसलिए ये सब जितना यहाँ उपस्थित है जे एटा समय लगे जे यीशु बा के बचाए गिला हमें के जौनटा यीशु बाबा हमें के अगुवाई करेला उटा हमें के सहायता कर देत रही प्रेस लॉर्ड। हमें निजे के एक हमें जानिला बोल के मने मने राहत नहीं लगी प्रेस लॉर्ड। যদি মনে মনে রাখবে হলে সে কোনোটা বস্তু যদি এরকম।